کوئی فگرس ہیں, کچھ اسٹڈیز تھی کہ 1999 سے لے کر 2018 تک پاکستان میں مور دین 150 ویدر ریلیٹڈ انسیڈنٹس ہوئے, جس میں 76 بلین $US کا جو ہے وہ لاس ہوا, اور دیٹ از ایکولنٹ ٹو 3.6 بلین پر ایئر, اور 18 کے بعد کا جو ہے وہ اس سے ڈبل ہے. میں کیونکہ یہ سندھ سے ریلیٹڈ زیادہ ہے, سب سے زیادہ لاس سندھ میں ہوا ہے, تو میں نصیر میمن سے اسٹارٹ کروں گا. نصیر میمن صاحب, آپ نے وٹنس کیا تھا 2010 کے فلڈس کو, ہیوی رینس ہوئی تھی 2011 کی, 12 کی, 13, 14 کی. اس کے بعد ابھی ریسنٹلی میں آپ کے بہت ساری چیزیں آپ کے پڑھ رہا تھا, تو اس میں آپ نے 2022 کے بھی بہت سارے فلڈس کو آپ نے کور کیا تھا, وہاں پہ گئے تھے. آپ کیا ڈفرنس دیکھ رہے تھے ان دونوں فلڈس میں, اسپیشلی 2010 اور 2022 کا؟ مہربانی سمیر, کافی ایکڑو تفصیلی موضوع ہے. حسن صاحب, you will have to struggle with my Sindhi, so I hope you can, because of audience. ॾिसो, ही ॿई वॾियूं तबाहियूं हूं असांजे वेझी तारीख़ जा जेके वॾा सान्या थिया आहिनि मुल्की सतह जा, उन में ही ॿ ॿोॾियूं हुयूं ऐं 2005 जो ज़िलज़िलो हुयो. उन खां सवाइ बि नंढियूं वॾियूं कई शयूं थियूं. 2010 सां जेकर मां हिन जी भेट कयां त 2010 बुनियादी हिकिड़ो त फ़र्क़ु हुयो त 2010 घणे भाङे दरिया मां ॿोॾि आई, पर उहो रुॻो दरिया मां न हुई. उन वक़्तु बि फोरकास्ट इहा हुई त सखर बेरे ते 6-7 लख क्यूसिक पाणी हूंदो, ऐं पोइ जॾहिं कोहे सलमान रेंज मां पाणीअ जो फ्लोज़ आया, टॉरेंशियल फ्लड्स आया, त पोइ इहो वधी 10-11 लख क्यूसिक थी वियो. ऐं ख़तरो इहो थी वियो त ख़बर न आहे त अॻियां सखर बेरेज बची सघंदो अलाए, हिन नौबत इहा हुई. त पोइ इहो खंडु लॻो, हणायो वियो, जेको कुझु बि आहे, पर उहो खंडु लॻी वियो, ऐं पोइ सॼी तबाही जेका आई. उन वक़्तु घणे भाङे साॼो कप असांजो मुतासिर थियो, साॼो पासो. अॻिते हली हेठि सिजावल वटि, कोट आलमो वटि, उते बि नुक़सानु थियो, पर प्रिडामिनेंटली साॼे कप ते हुयो. हींअर जेका हीअ ॿोॾि आई, उन मां हिकिड़ी शइ जेका असांखे वरजाए हाणे असांखे यादि ॾियारे पई, सॼो निज़ाम, तव्हां हुनखे फितरत चओ कुझु बि, त जेको बलोचिस्तान में मींहुं पए थो, उनजो लंघ बहरहाल, छो त उनजो नेचुरल जेका कंटूअर्स आहिनि उनखे एंटर हिते ई सिंध में थियनि, ॿियनि केॾांहुं वञी नथो सघे उहो पाणी. तंहिं करे मां बार बार मुख़्तलिफ़ फोरम्स पे चवां थो त सिंध ऐं बलोचिस्तान जे इन राइट बैंक सिंध जो जेका वेस्टर्न पट्टी आहे, इनखे इंटीग्रेटेड फ्लड मैनेजमेंट जेका टॉरेंशियल फ्लड्स लाइ को सीरियस प्लान घुरिजे थो. नसीर साहब, सॉरी इंटरप्ट पियो कयां, ही जेको हैवी रेन्स हुयूं उहो बलोचिस्तान वारी पट्टी ते पयूं. इन केस जेकॾहिं नेक्स्ट ईयर या 2 सालनि खां पोइ इहो जेकॾहिं पट्टी चेंज थी राइट लेफ्ट साइड ते तव्हांजे रिवर जे हली वञे, त नुक़सानु केतिरो थींदो? छो त हिन पासे तव्हांजे राइट हैंड ते तव्हांखे एटलीस्ट तव्हांखे मंछर आहे, ऐं पोइ वरी तव्हां इज़ीली पाणी खे ड्रेन आउट करे सघो था. त हिन भेरे तव्हां खाॿे पासे बि ॾिठो न, खणी बलोचिस्तान जो पाणी न आयो, पर जेका रुॻो बारिशुनि जी ॿोॾि थी, खाॿे पासे ते खैरपुर, नौशहरो फेरोज़, ऐं पोइ हेठि वञो त मीरपुर ख़ासि जा इलाइक़ा, नवाबशाह जा काफ़ी हिसा, मटियारी जो उॾेरलाल ऐं इहे इलाइक़ा, इहे बुनियादी तौर ते हिते न बलोचिस्तान मां पाणी आयो, न दरिया मां पाणी आयो. इहो त मींहं जो पाणी हो. ठीकु आहे, मींहुं ग़ैर मामूली ज़रूरु हुयो, पर हिकिड़ो त सिंध जो जेको नेचुरल ग्रेडियंट आहे, इहो हिकिड़ो फितरी चैलेंज आहे. जंहिं क़िस्म जी सिंध जी प्लेन टोपोग्राफी आहे, उन में हुनजी नेचुरल ड्रेनेज जा इशूज़ आहिनि. ऐं जेका ड्रेनेज तव्हां पंपिंग जे थ्रू या ड्रेन्स जे थ्रू करे सघिया थिए आर्टिफिशली, उहो सिस्टम ख़राबु हुक्मरानी जे वर चढ़ियल आहे न, सिधी ॻाल्हि आहे. LBOD जा पंहिंजा कैपेसिटी जा बि मसइला आहिनि, पर LBOD जे अलाइनमेंट जा बि मसइला आहिनि. तव्हां हिनखे 10,000 क्यूसिक बि करे छॾियो, 20,000 बि करे छॾियो, पर जंहिं तरह उहा ठहियलु आहे, त जेको कुझु हिन भेरे जुॾे वटि थियो उहो सदाईं थींदो. उनखे क्रॉस ड्रेनेज वर्क्स कोन मिलिया, जंहिं तरह उहा डिज़ाइन कई वई, उनजो अलाइनमेंट जो इशू आहे. ॿियो भला मींहुं एॾो ग़ैरमामूली मञूं था पियो, ऐं सिंध जे ड्रेनेज जो मसइलो बि आहे, पर तव्हांजे स्कार्प जा ट्यूबवेल्स त कोन था हलनि.
तव्हांजे शहरनि जे अंदरि जेको पंपिंग जो सिस्टम आहे जंहिंखे इन एमरजेंसी में पाणी खे ड्रेन आउट, मूंखे न आहे ख़बर त एॾो वॾो पाणी केॾां ड्रेन आउट थिया आहिनि, हिते अलॻि डिबेट करे सघूं था त छा उहो जेको नेटवर्क हो ड्रेन्स जो केतिरो कैरी करे हा, पर तव्हांजो पंपिंग सिस्टम बि कोलेप्स थियल हो। टियों, जेतिरा बि फितरती असां सभु हाणे वरजाए चऊं पिया, असां त 2010 खां चवंदासीं, तॾहिं इहा ॻाल्हि एतिरी ॿुध बि न, हाणे सॼी सिंध इहा ॻाल्हि चए थी त हीउ जेको सॼो डेवलपमेंट जो इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट जो जेको पैराडाइम आहे उहो तव्हांजे सॼे जेके नेचुरल वाटरवेज़ खे हंधि हंधि ते ब्लॉक थो करे। ॻोठ आहिनि, रोड आहिनि, सिम नाला आहिनि, वाह आहिनि, सभु कुझु हिते आहे। ऐं इहा कंसीडरेशन डेवलपर्स कंहिं बि स्टेज ते न रखी त जॾहिं इहा नौबत ईंदी ऐं इहा हाणे थियणी त कान हुई त छा थींदो, उन वक़्तु बि अखियूं बूटे असां डेवलपमेंट कई। इन जे करे जेको सस्टेनेबल डेवलपमेंट जो कंसेप्ट आहे न, उहो इहो आहे त तव्हां तरक़ी त कयो, पर तरक़ीअ खे जेको उतां जा नेचुरल रियलिटीज़ आहिनि उन सां अलाइन करियो, न कि उन सां टकराउ में आणियो। सिंध नेचुरल रियलिटीज़ सां टकराईंदड़ तरक़ीअ जी सज़ा पई भोगे। बिल्कुलु सिर्फ़ु फ्लड न आहिनि, क्लाइमेट सां रिलेटेड जेतिरियूं बि शयूं आहिनि उहे ज़रूरु पाणी उन में वॾो उन जो रोल आहे। दो ग्लोबल इश्यूज़ हैं, एक क्लाइमेट और वाटर स्कैर्सिटी। पाकिस्तान में क्या हो रहा है डॉक्टर हसन अब्बास साहब कि हमारे पास क्या वाटर गवर्नेंस का फुकदान है या उसकी तरफ हमने कभी देखा नहीं है? जी, जहाँ तक आपने क्लाइमेट चेंज की बात की है और वाटर स्कैर्सिटी की बात की है, तो पाकिस्तान दुनिया के उन खितों में है जिनमें क्लाइमेट चेंज की वजह से पानी की जो फ्राहमी है कुदरत की तरफ से वो बढ़ रही है। तो इसलिए वाटर स्कैर्सिटी पाकिस्तान का फ्यूचर नहीं है, लेकिन क्लाइमेट चेंज डेफिनेटली पाकिस्तान का फ्यूचर है। क्लाइमेट चेंज बेसिकली दुनिया का एनर्जी बैलेंस जो है उसके बीच में जो रद्दोबदल हुआ है ग्रीन हाउस गैस एमिशंस की वजह से और टेम्परेचर बढ़ना शुरू हुआ है, ये उसका नतीजा है। क्योंकि आपका जितना भी क्लाइमेटिक सिस्टम है वो सोलर एनर्जी से चल रहा है, और सोलर एनर्जी जो है वो हवाओं को भी चला रही है, बादल भी बना रही है, आपका पूरा हाइड्रोलॉजिकल साइकिल उससे चल रहा है, आपके सारे मौसम उससे चल रहे हैं। अगर उस एनर्जी में कमी बेशी होगी तो आपके ये जो चलते हुए सिस्टम है इनमें रद्दोबदल होगा। अब पाकिस्तान, और पाकिस्तान से ज़्यादा मैं सिंध तास की बात करूँगा, इंडस बेसन की, इसमें जो हाइड्रोलॉजिकल चेंजेस हैं वो आ रही हैं, लेकिन उन हाइड्रोलॉजिकल चेंजेस के नतीजे में जो पानी की टोटल मिक़दार है वो बढ़ रही है। लेकिन दरिया का उतार चढ़ाव जो हज़ारों सालों से इधर चल रहा था, जिस उतार चढ़ाव के मुताबिक जहाँ की सकाफ़त बनी, यहाँ का रहन सहन बना, यहाँ के गांव और शहर आबाद हुए, वो सब पानी के उतार चढ़ाव के मुताबिक थे। इसी तरह से जो यहाँ की एग्रोनॉमी है, एग्रीकल्चर है, ज़राअत है, वो सारी भी पानी के उतार चढ़ाव के साथ मार्ज़ वजूद में आई। अब ये 1850 से जो टाइम शुरू हुआ, इसमें जो एक सकाफ़त और जो एक तौर तरीका बना हुआ था उसके बीच में ज़्यादा बड़ी तब्दीलियाँ आनी शुरू हुई मेगा प्रोजेक्ट्स की वजह से। और जो सबसे पहले मेगा प्रोजेक्ट्स हैं वो 1850 में माधोपुर कैनाल का था, जो दरियाओं के रिलेशन में मेगा प्रोजेक्ट था। 1850 में माधोपुर कैनाल बनाई गई, दरिया से पानी निकाल के तो उन जगहों पे ले गए जहाँ से फिर दरिया में पानी वापस नहीं आ रहा था। इसी तरह से फिर माधोपुर के बाद जो है सरहिंद कैनाल बनी, और करते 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 जो पूरा इस वक्त इंडिया में ईस्ट पंजाब और पाकिस्तान का वेस्ट पंजाब मिला के जो पंजाब था ब्रिटिश इंडिया का, उसके बीच में बहुत से प्रोजेक्ट्स कर दिए गए। उससे पानी के उतार चढ़ाव में जो सिंध में आता था उसमें कमी वाक़या होनी शुरू हुई, और फिर वो जो कमी थी उसकी वजह से सिंध और पंजाब के बीच में जो पानी के मामलात थे वो रिकॉर्ड में आने शुरू हुए। तो ये रद्दोबदल उस वक्त शुरू हुआ। अब इसके बाद जो ब्रिटिश के जाने के बाद जो सबसे बड़ा रद्दोबदल मज़ीद आया यहाँ पे, वो सिंध तास मुआहदा था।
سندھ طاس معاہدے نے تو میں یوں کہوں گا کہ کمال ہی کر دیا. سندھ طاس معاہدے نے 3 دریا بند کرنے کی حامی بھر لی. 3 دریا جو ہمالیہ کے پہاڑوں سے نکل کے سندھو دریا میں آ کے ملتے تھے مٹھن کوٹ کے مقام پہ اور پھر انڈس ڈیلٹا تک ان کا پانی آتا تھا, وہ مکمل طور پہ بند ہو گئے. تو یہ ایک اور بہت بڑا دھچکا لگا اس قدرتی بہاؤ کو جس کے ارد گرد سندھ کا کلچر, تہذیب, زراعت اور ہر چیز بنی تھی. اس کے بعد اب ایک تیسری چیز ان 2 لیئرز کے اوپر آ گئی ہے اور وہ کلائمیٹ چینج کی لیئر ہے. کلائمیٹ چینج جو قدرتی پانی کی سپلائی ہے اس دریا میں, اس کو اس سے متاثر کرنا شروع کیا ہے. اب وہ جو قدرتی پانی کی سپلائی ہے اس کے جو پرانے نظام بنا ہوا تھا, جو پرانے اس کے پیٹرن بنے ہوئے تھے, ان میں اب خلل اندازی شروع ہو گئی ہے. جو مونسون کا ٹائم ہے جو کہ اینڈ آف جون سے لے کے تو مڈ آف سپٹمبر تک ہوتا تھا, اس میں شفٹ کبھی کبھی آ رہی ہے. کسی سال میں مونسون جلدی شروع ہو جاتا ہے, کسی سال میں تھوڑی دیر سے شروع ہوتا ہے, کبھی تھوڑی جلدی ختم ہو جاتا ہے, کبھی تھوڑا پرولونگ کر جاتا ہے. اسی طرح سے جو خشک سالی کے مہینے ہیں, نومبر دسمبر, اکتوبر نومبر دسمبر خاص طور سے, اس کے بیچ میں ہم نے دیکھا کہ 2020 میں ان مہینوں میں بھی بہت بارشیں ہوئیں. لیکن پھر اس سال ہم نے دیکھا کہ ان مہینوں میں بارشیں نہیں ہوئیں جو کہ پہلے بھی نہیں ہوتی تھیں. جو بارش برستی تھی, جو کسی ہمیشہ جو ہے وہ پہاڑوں میں برستی تھی, اس کو ہم نے دیکھا کہ وہ میدانوں میں برس رہی ہے, اور یہ خصوصاً اس سال کا ہوا. پھر 2010 میں بھی ہم نے اسی طرح سے دیکھا کہ زیادہ تر یہ جو بڑے سیلاب ہیں, یہ جو مونسون کا سسٹم مشرق میں سے آتا تھا, بے آف بنگال وغیرہ کی سائڈ سے, اس کے بجائے یہ سسٹم ویسٹ میں سے آیا, اور آپ کے ویسٹ والے دریا جو تھے ان میں سیلاب کی صورتحال زیادہ گمبھیر ہوئی. لیکن ان تمام چیزوں میں جو کچھ بھی ہو رہا ہے اس میں کیونکہ سندھ جو ہے وہ ڈاؤن سٹریم ہے, تو اس کا امپیکٹ سندھ کے اوپر لازم و ملزوم ہے. چاہے اوپر کینال بنے, چاہے سندھ طاس معاہدہ ہو, چاہے ویسٹرن سسٹم آئے, چاہے ایسٹرن سسٹم آئے, یا ڈاؤن ساؤتھ زیادہ بارشیں ہو جائیں, ہر طرح سے سندھ کے اوپر جو ہے اس کا اثر پڑتا ہے. اب میں آپ کی بات زیادہ مکمل طور پہ نہیں سمجھ سکا, لیکن آپ نے کوئی میرے خیال میں بات کی کہ ہم نے سسٹم کے ساتھ چھیڑ چھاڑ کیا ہے اور ہم نے قدرت کے ساتھ جو ہے نا وہ ٹکراؤ کیا ہے. میرے خیال میں آپ کا ٹکراؤ کا لفظ تھا آپ کا جو میں پک کر سکا. تو یہ جو قدرت کے ساتھ ہم ٹکراؤ کر رہے ہیں نا, اب اگر تو آپ دریا کا پارٹ دیکھیں, جو دریا کا بیڈ ہے جو قدرت نے بنایا اور جو صوبہ سندھ میں آتا ہے مٹھن کوٹ سے لے کے انڈس ڈیلٹا تک, اس کی میپنگ آج بھی موجود ہے. گوگل امیج میں آپ دیکھیں وہ دریا کا پارٹ آج بھی اپنی باؤنڈریز بتاتا ہے کہ میں کتنا بڑا ہوں اور میں کہاں کہاں سے گزرتا ہوں. لیکن اس کے ساتھ ہی جب آپ اس کے اوپر باقی ڈیولپمنٹ کی لیئرز ڈالتے ہیں تو آپ دیکھتے ہیں کہ دریا کے بیڈ میں شہر آباد ہو گئے ہیں. دریا کے بہنے کے راستے میں ان کو کینال کے بند نے ایسے کر کے کاٹ دیا ہے. آپ کا جتنا ڈرینیج سسٹم تھا سندھ کا, اس کا رخ یا تو دریا کی طرف تھا یا انڈس ڈیلٹا کی طرف تھا. لیکن جو ہمارے 1850 سے لے کے 1920 تک ڈیولپمنٹ ماڈلز بنے ہیں, اس میں ہم نے اس پانی کے راستے میں اس طرح سے کہیں پہ کینال کا بند بنا دیا ہے, کہیں پہ ریل گاڑی کا بند بنا دیا ہے, کہیں پہ سڑک کا بند بنا دیا. اس کا مطلب کہ انفراسٹرکچر جو ہے وہ اس کو کلائمیٹ چینج کو مد نظر رکھتے ہوئے نہیں بنایا گیا, بلکہ کلائمیٹ چینج بھی آپ کو کچھ نہ کہتا اگر آپ کا یہ انفراسٹرکچر دریا کے اس پارٹ کی رسپیکٹ کرتا ہے جو اس سویلائزیشن کے شروع ہونے سے بھی پہلے کا بنا ہوا ہے. یہ انڈس میں پانی کے سیلاب یہ 2020 میں یا 2010 میں پہلی دفعہ نہیں آئے. 1929 کا جو فلڈ ہے وہ بھی اتنا ہی بڑا تھا اور وہ بھی ریکارڈڈ ہے. اور اگر آپ جیولوجیکل ہسٹری دیکھیں اس جگہ کی تو سندھ نے بڑے بڑے سیلاب اس روئے زمین پہ انسانوں کے آنے سے پہلے بھی اپنے بیچ میں سے گزارے ہیں اور آئندہ بھی گزارے گا. تو ہمیں وہ جو آپ نے بات کی کہ نیچر کے ساتھ ٹکراؤ نہیں کرنا, ہم نے نیچر کے ساتھ اپنے آپ کو کنفارم کرنا ہے. اگر کنفارم کریں گے تو نہ میں کلائمیٹ چینج کچھ کہے گا بلکہ فائدہ دے گا کیونکہ پانی زیادہ ہو جائے گا.
जी हसन, मैं पहले भी दोस्तों को कहता रहा हूँ कि पहले हमने पानी का रास्ता रोका, पिछले 6 महीने से पानी ने हमारे रास्ते रोके हुए हैं। जावेद सोज़ तव्हांजी वॾी महिरबानी। जावेद सोज़ जो हिकिड़ो तारुफ़ कराईंदो हलां त शर्म शेख में लास्ट ईयर जेका कॉन्फ्रेंस इंटरनेशनल थी रही हुई उन में पाकिस्तान मां जावेद वाहिद माण्हू हुयो जंहिंखे एवॉर्ड मिलियो हुयो, जेंडर जस्ट क्लाइमेट सोल्यूशन एवॉर्ड मिलियो हुयो। ऐं जावेद मुसलसल 15 साल खां कॉटन पिकर्स जेके विमेन आहिनि उन्हनि ते कमु थो करे, क्लाइमेट चेंज जा जेके रियल विक्टम्स आहिनि उन्हनि सां गॾु मुसलसल कमु थो करे। जावेद साहब तव्हांखे हिकु दफ़ा ॿीहर मुबारकूं। पोस्ट फ्लड जो जेको इम्पैक्ट आहे उहो उन्हनि कॉटन पिकर्स ते केतिरो पियो आहे? मुंहिंजे ख़्याल में त जेके एग्रीकल्चर वर्कर्स आहिनि, ख़ासि करे ज़रई मज़दूर, उनमें ख़वातीन औरतुनि जो तइदादु घणो आहे ऐं सिंध जे अंदरि की 8 खां 10 ज़िला आहिनि ऐं ख़ासि करे असां जेको मौसमियाती तब्दीली जी ॻाल्हि करियूं था त उन जे टाइम जे दौरान छो त ऊन्हारो हुजे थो त वधि में वधि जेके औरतूं मुतासिर थियनि थियूं, छो त फुटीअ जो मौसम हूंदो आहे ऐं पाकिस्तान दुनिया जो चोथों वॾो मुल्क आहे जेको फुटी पैदा करे थो ऐं उन जे अंदरि वधि में वधि तादादु औरतुनि जो कमु करे थो, जेको वैल्यू चेन जंहिंखे खणी चऊं त पिकिंग प्रोसेस खां वठी अॻिते जॾहिं वञे थो त कोई 20 लख औरतूं आहिनि सिंध जे अंदरि जेके हिन बोर्ड खां पोइ मुतासिर थियूं आहिनि, छो त हीउ उहो टाइम हो जंहिंमें फुटी मौजूदु हुई ऐं ओया हार्वेस्टिंग उन जी पिकिंग जो प्रोसेस 1-2 महीनूं थी चुको हो ऐं छो त हीउ मौसमी क़िस्म जो लेबर पोरियो आहे उन करे जेके 4 महीना हले थो, 2 महीना हू मुकमिल ख़ामोशीअ सां वेही रहियूं, जंहिंजे करे उन जो को बि कंपनसेशन न त लेबर डिपार्टमेंट जे तरफ़ां थियो, न त वरी के ॿिया सोशल सेफ्टी नेट्स जीअं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम आहे उन्हनि में बि तमामु थोरो तादादु खयो वियो आहे, छो त उते NIC जे न हुजण जे करे मसइला आहिनि। त न सिर्फ़ु बोर्ड खां पोइ उन जी सूरत हाल, पर ख़ासि करे जेको टेम्परेचर जो वधणु आहे, गर्मी पद जो इज़ाफ़ो जेको थियो आहे, असां छो त मटियारी डिस्ट्रिक्ट जे अंदरि हिकिड़ी केस स्टडी कई, रिसर्च कई नसीर साहब, उहा मौजूदु बि आहे, त असां पहिरियों दफ़ो इहा स्टडी कई त जेको टेम्परेचर हिन ख़िते में वधियो आहे, ख़ासि करे जेका मिडिल सिंध आहे, विचोली सिंध हुई, जंहिंमें हाला जो ऐं मटियारी जो हिकिड़ो मॉडरेट टेम्परेचर हो 39 खां 42 डिग्री, पर गुज़िरियल 4-5 सालनि खां ओयो सेंटीग्रेड जेको आहे गर्मी पद 45, 47, 49 थी चुको आहे ऐं हीउ ओयो टाइम हुजे थो जंहिंमें औरतूं फुटी चूंडे रोज़गार कनि थियूं ऐं फुटियुनि जे हवाले सां कई हसीन कहाणियूं बि मौजूदु आहिनि सिंधी शाइरीअ जे अंदरि बि ऐं सिंधी नावल जे अंदरि बि, छो त हिकिड़ो लाइव क़िस्म जो पोरियो आहे जंहिंमें औरतूं शामिलु आहिनि। त मुंहिंजे ख़्याल में टेम्परेचर जे वधण जे करे बि हुननि ते असरु पए थो, छो त हुननि जी हिकु लेबर प्रोडक्टिविटी आहे पोरे जी, ओया घटि थिए थी, उते को शेड कोन्हे, छांवरो कोन्हे ऐं डिफॉरेस्टेशन एॾी थी आहे। मटियारी ज़िले जी सिर्फ़ु असीं ॻाल्हि करियूं त 85,000 हेक्टर्स ते हिकिड़ो रिवराइन फॉरेस्ट मौजूदु हो, हसन साहब ज़रूरु उनखे ॾिठो हूंदो, त उहो हाणे 5% वञी बचियो आहे। इन जो मक़सदु आहे त सिर्फ़ु 5,000 हेक्टर्स ते वञी हिकिड़ो फॉरेस्ट बचियो आहे, जंहिंसां उनजो सॼो वेदर पैटर्न जेको आहे, मौसमी तब्दीलीअ जो जेको अमल आहे, सो इन ख़िते जे अंदरि वधियो आहे। त असां हिकिड़ो पायलट करे सिंध सरकार खे ॿुधाइण जी कोशिशि कई आहे त जेके बि 8 खां 10 ज़िला सिंध जा अहिड़ा आहिनि जेके फुटी जो कमु कनि थियूं औरतूं, ऐं उहो पाकिस्तान जो हिकिड़ो तमामु अहम एक्सपोर्ट जो ज़रियो आहे। GSP+ ॾिसो, यूरोपीय यूनियन हुनखे वठे थी, पर वैल्यू चेन जे अंदरि हिन क़िस्म जो जेको क्लाइमेट जो वधंदड़ मसइलो आहे उन जे हवाले सां न त सिंध सरकार वटि को अहिड़ो प्लान रहियो आहे, असां उन्हनि सां छो त काफ़ी हद ताईं शामिल बि रहिया आहियूं, छो त उहो हेल्थ इंश्योरेंस कार्ड जी ज़रूरु ॻाल्हि थी आहे, पर हीअ जेको पोस्ट फ्लड जेके हेल्थ जा मसइला आहिनि उन्हनि ते बि तमामु घटि कमु थियो आहे। थैंक यू। नसीर साहब, जेको मई मंझि जेको स्टार्ट थियो असां वटि, पहिरीं त हीट वेव्स स्टार्ट थियूं, उन खां पोइ ड्राउट्स वारी सिचुएशन, पोइ हेवी रेन्स, उन खां पोइ वरी असां वटि फ्लड्स अची विया हलिया। हिन सॼी कंडीशन में जेका माइग्रेशन थी आहे, डिस्प्लेसमेंट जेका फोर्सबली डिस्प्लेसमेंट थी आहे, खारो छाण खां वठी ऐं जेको नॉर्दर्न एरियाज़ ताईं मुसलसल थिए थी, हीअ श्रिंक थी हेठां खां ऐं मथां खां ॿिन्हिनि तरफ़ां खां माण्हू विच में था अचनि। हिन जो ही डेफिनेटली इट्स अ सोसाइटल इशू,
इन जो कहिड़ो हिन पूरे असांजे कल्चर ते केतिरो वॾो असरु पियो पवे, ख़ासि तौर ते सिंध जे कल्चर ते? जी महिरबानी। ॾिसो, इन सोशल डायमेंशन्स ऑफ डिज़ास्टर्स ते कमु घटि थो थिए, इंजीनियरिंग ते ॻाल्हि थिए थी, पर जीअं सोशल इम्प्लीकेशन जावेद ॿुधाए पियो त यार रुगो फुटी ऐं पर पोइ 2 मिलियन औरतूं सां पूरो हिकिड़ो सोशल कॉम्प्लेक्शन आहे जेको उनजो शिकार थो थिए। ही 50-60 सालनि खां जेको लगातार तरबेला खां पोइ डेल्टा में पानी घटि वियो आहे, त इन खां पोइ जेको इंडस ते, ये अलग बात है कि हमारे कई बेहस दोस्त वहाँ ऊपर बैठ के कहते हैं कि ये पानी ज़ाया होता है, यानी ये इतना मुझे ये जुमला पेनफुल लगता है कि चलें अब बहुत पॉलिटिकल सेंटेंसेस में नहीं जा रहा। आई फील ओवरवेल्म्ड द वे दे एक्सप्रेस इट एपैथेटिकली। ही जो पूरो इकोसिस्टम आहे न, इकोसिस्टम फंडामेंटली आहे ह्यूमन बींग सां न, बाक़ी सभु शयूं उन सां कनेक्टेड आहिनि। अच्छा, ह्यूमन बींग उनखे बिगाड़े थो, पर ईअं बि थिए थो त ह्यूमन बींग हिते वारो बिगाड़े थो, हिते वारो सज़ा खाए थो। तव्हां डैम मथे ठाहियो था, तव्हां कैनाल मथे ठाहियो था, भली सिंध में ठहनि, मां इहो नथो चवां, किथे बि ठहनि, पर उनजी क़ीमत जॾहिं इंडस डेल्टा हेठि भरे थी सोशल, त उहा पंजाब जे डाइवर्शन जी बि भरे थी, सिंध जे डाइवर्शन जी बि भरे थी। सो जेतिरी बि अपस्ट्रीम डाइवर्शन आहे उनजो कॉन्सिक्वेंस जीअं हेठि वेंदो वधंदो वेंदो। सोशल साइड ते ही जेको केटी बंदर आहे, इहो टियों केटी बंदर आहे। तव्हांजो रेडी मियाण सॼो इन इलाइक़े जे लॾे आयल माण्हुनि जो इलाइक़ो आहे। इब्राहिम हैदरी में वॾो अंग उन्हनि माण्हुनि जो रहे थो जेके डेल्टा जा डिस्प्लेस्ड माण्हू आहिनि। अच्छा, हींअर जेके माण्हू टेम्पररी डिस्प्लेस थिया ऐं ठीकु आहे, उन्हनि मां काफ़ी माण्हू वापसि घर वेंदा बि हलिया, पर इन शइ ते कंहिं बि न सोचियो आहे ऐं शायदि कमु न कयो हूंदो त इहे माण्हू जंहिं ख़ौफ़नाक ट्रामा मां गुज़रिया आहिनि, तव्हांजो घर जेको हिकिड़े कमरे जो छपरो आहे मोस्टली, जेको तव्हां 75 सालनि में हिकु हिकु तीलो करे उनखे अॾियो हुजे, उहो घर जॾहिं ॿुॾे थो, तव्हां 6 महीना रोड ते ॿारनि बच्चनि सां बांस जे लकड़नि ते रिलियूं टंगे, छो त रिलीफ कोन हो हिन भेरे माना एडिक्वेट, उन कैफ़ियत में जॾहिं 6 महीना तव्हांजे चौधारी पाणी आहे, मच्छर आहिनि, नांग आहिनि, बुख ते बाकारींदड़ ॿार आहिनि, इन सॼे जो जेको ट्रामा आहे, इहो त किथे कैलकुलेट थिए ई कोन थो, इहो त किथे डॉक्यूमेंट थिए ई कोन थो। इहो कीअं जनरेशन्स ताईं माण्हुनि जी साइकोलॉजीस खां जेको हैवक थो थिए, कैटास्ट्रॉफिक, उहो त किथे अकाउंट फार ई नथो थिए। ॻाल्हि रुगो अटे ऐं चांवरनि जूं प्लेटूं पहुचाइण जी कान्हे, त इहा सॼो जेको सोशल डायनामिक्स आहे, इन जा इम्पैक्ट्स आहिनि, ॾाढा डीप इम्पैक्ट्स आहिनि, पर असां वटि उनखे सोशल साइंटिस्ट न डॉक्यूमेंट कनि था, न एनालाइज़ कनि था, न ट्रैक कनि था। पर उहो अटो ऐं चांवर जंहिं टाइम ते ॾिनऊं पिए, उन्हनि में जीअं माण्हुनि जी तज़लील थी, लठियूं खाधऊं, सिक्योरिटी फोर्सिस खे, आई एम वन ऑफ द विटनेसिस, त उहे सिक्योरिटी फोर्सिस जा माण्हू बि उन्हनि खे, हिकु त ऑलरेडी माण्हू डिस्प्लेस्ड आहिनि, सभु कुझु उन जो लुड़ी चुको आहे, उनखां पोइ तव्हां उन्हनि ते तशदुद बि कयो था पिया। डॉक्टर साहब, ये जब भी फ्लड का टाइम आता है, बारिशों का टाइम आता है, तो एक डैम लॉबी है जो एक्टिव हो जाती है, एक नैरेटिव है जो पेश करना शुरू कर देती है। क्या ये मुमकिन था कि डैम अगर लाहौर से भी ऊपर बने हो, गुजरांवाला में बने हुए हों, तो दादू का पानी वहाँ तक जा सकता था? वो हमारे एक दोस्त हैं डॉक्टर दानिश मुस्तफ़ा, किंग्स कॉलेज लंदन में होते हैं, वो इस चीज़ पे बहुत कुड़ते हैं कि पाकिस्तान में जो पॉलिसी मेकर्स, डिसीजन मेकर्स हैं, उनमें से किसी ने भी ज्योग्राफी नहीं पढ़ी हुई। पानी ऊपर से नीचे बहता है, नीचे से ऊपर नहीं बहता, ये साइंस सबको पता है। और वो कराची से किसी ने ऊपर रेलगाड़ी का सफ़र करना हो कोयटा की तरफ या पंजाब की तरफ, तो वो जब टिकट ख़रीदता है तो वो डैम फंड के लिए पैसे देता है, ये समझते हुए कि शायद डैम बन गया तो कराची में पानी के मसाइल हल हो जाएंगे। गिलगित में डैम खड़ा हो गया, उसमें पानी भर गया, पूछो कराची में कैसे पहुंचेगा, किसी को इसका जवाब नहीं पता, और इसका जवाब सिर्फ ये है कि नहीं पहुंचेगा, सिंपल जवाब है। जहाँ तक ये इस लॉबी का ताल्लुक़ है, तो ये लॉबी कोई आज नहीं बनी, ये लॉबी बड़ी पुरानी है। ये जो सिंध तास मुआहदे की अगर आप थोड़ी सी तारीख़ पढ़ें कि ये किन किन मराहिल से गुज़रने के बाद 1960 में साइन हुआ, तो इसमें बड़ी दिलचस्प बातें आती हैं। आज सुबह भी 1 यूनिट की बात हो रही थी
مجھے نہیں پتا, میں ہسٹری کا اسٹوڈنٹ نہیں ہوں, لیکن کبھی کبھی مجھے ڈاٹس کنیکٹ ہوتے ہوئے نظر آتے ہیں. بہت زیادہ تحقیق تو نہیں ہے, لیکن کچھ واقعات. یہ جب بحث شروع ہوئی ہندوستان اور پاکستان کی, تو اس میں یہ میٹنگز ہوتی تھیں, 3 پارٹیاں تھیں. ورلڈ بینک جو ہے وہ ایک طرح کا ماڈریٹر یا بروکر تھا, اور ہندوستان اور پاکستان کے وفد جاتے ہوتے تھے. ان کی میٹنگز کبھی واشنگٹن میں ہوتی تھیں, کبھی نیو دلی میں ہوتی تھیں, کبھی کراچی میں, کبھی لندن میں, کبھی روم میں. تو اس میں تینوں پارٹیاں بیٹھتی تھیں. روم میں ایک میٹنگ ہوئی تھی 1954 میں, جو میٹنگ بڑی انٹرسٹنگ ہے اس لحاظ سے کہ اس کے بارے میں مورخ لکھتا ہے کہ اس میٹنگ میں انڈیا کا جو ڈیلیگیشن تھا وہ اسپیکٹیٹر تھا, تماشائی تھا, اور بحث جو ہے وہ صرف پاکستان کے ڈیلیگیشن نے کی. اور بحث کا موضوع کیا تھا کہ ایک وہ پلان پیش ہوا تھا 1954 میں ہی, جنرل ویلر تھا, اس نے دریاؤں کی تقسیم کا پلان پیش کیا تھا, جو انڈیا نے کہا تھا کہ یہ انڈیا مانتا ہے, لیکن پاکستان نہیں مان رہا تھا. اور پاکستان کے ڈیلیگیشن میں بحث ہوئی اپ سٹریم اور ڈاؤن سٹریم کی, کہ اس پلان سے اپ سٹریم میں تو فائدے ہوں گے لیکن ڈاؤن سٹریم میں نقصان ہوں گے. اور وہ بحث بہت گرما گرم ہوئی. اب یہ اس بحث کے منٹس بھی لکھے ہوئے آپ کو شاید کہ مل جائیں. تو یعنی اس میں انڈیا کا گروپ جو ہے وہ اسپیکٹیٹر تھا, اور وہ صرف پاکستانیوں کی آپس کی بحث سنتا رہا. ورلڈ بینک بھی ان کی آپس کی بحث سنتا رہا کہ جی پاکستان میں یہ کرنے سے سندھ کو نقصان ہوگا, پنجاب کے کچھ حصوں کو فائدہ ہوگا. اس کے بعد میں اگلا سال آیا 1955, تو پتہ چلا پاکستان 1 یونٹ ہو گیا. آواز ختم ہو گئی نارتھ اور ساؤتھ کی. اور اس کے بعد میں ٹریٹی میں کی نیگوسیشنز میں کہا جاتا تھا کہ انڈیا کا 1 یونٹ ہے جو انڈین پنجاب ہے, اور پاکستان کا 1 یونٹ ہے جو ویسٹ پاکستان ہے. تو اس طرح سے ابھی نصیر صاحب بھی لوکل لوگوں کی بات کر رہے تھے کہ لوکل لوگوں سے آپ پوچھیں کہ بھائی تو بتا تجھے کیا چاہیے, تمہارے ساتھ کیا نقصان ہوگا, تمہیں کیا فائدہ ہوگا, تم کیا چاہتے ہو. نہیں, یہ چیز نہیں ہے. یہ اس وقت بھی وہ ایک ڈکٹیٹر کا مائنڈ سیٹ تھا کہ میں جو کہوں گا وہ ہوگا, باقی سارے ہٹ جائیں. اور اسی طرح کا مائنڈ سیٹ انوائرمنٹ کے بارے میں تھا. اس پہ بھی نصیر صاحب نے بڑی اچھی باتیں کی. میں تھوڑا سا سر آپ کی اجازت اس میں ایڈ کرنا چاہوں گا کہ وہ جو بہتا ہوا دریا ہے نا, جس کو یہ کہتے ہیں کہ سمندر میں گر کے ضائع ہو جاتا ہے, یہ فارمولا یا یہ چیز انڈس واٹر ٹریٹی کی روح ہے. اور اس میں روح پھونکنے والا کون تھا؟ وہ ایک شخص تھا جس کا نام تھا ڈیوڈ ای لیلینتھل. ڈیوڈ ای لیلینتھل صاحب امریکہ سے تشریف لائے تھے. انہوں نے نہرو سے اور لیاقت علی خان دونوں سے ملاقات کی تھی, اور ملاقات کرنے کے بعد انہوں نے 2 مضمون لکھے تھے. امریکہ کے کولیر میگزین میں وہ شائع ہوئے تھے 1951 میں, اور ان مضمونوں میں انہوں نے یہ چیز لکھی تھی. انہوں نے کہا تھا کہ ان دریاؤں میں بہت پانی ہے, یہ ہندوستان پاکستان دونوں کی ضروریات کو پورا کر سکتا ہے, لیکن سب سے بڑا مسئلہ اس پانی کے ساتھ اس وقت یہ ہے کہ یہ پانی دریا میں بہہ رہا ہے اور استعمال نہیں ہو رہا, اور سمندر میں گر رہا ہے اور ضائع ہو رہا ہے. لہٰذا دونوں ملک مل جائیں اور مل کے دریا کو بند کریں, دریا سے پانی نکالیں اور اتنا پانی نکالیں کہ یہ سمندر میں گرنا بند ہو جائے, تو پھر ترقی ہوگی. یہ لیلینتھل صاحب کی ترقی کا فارمولا تھا. یہ انڈس واٹر ٹریٹی کی روح بن گئی, اور آج بھی وہ کہتے ہیں کہ جی انڈس واٹر ٹریٹی کی روح سے آپ نے دریا کو نہیں چلنے دینا, سمندر میں پانی نہیں گرنے دینا. اب لیلینتھل صاحب نہ ہائیڈرولوجسٹ تھے, نہ انجینئر تھے, نہ سائنسدان تھے. لیلینتھل صاحب ایک لائر تھے, قانون دان تھے. انہوں نے قانون پڑھا ہوا تھا, اور انہوں نے یہ فارمولا دیا, اور ہمارے سائنسدانوں نے بھی مان لیا, ہمارے انجینئرز نے بھی مان لیا, ہمارے ہائیڈرولوجسٹ نے بھی مان لیا, کیونکہ شاید ان کا رنگ گورا تھا. وائٹ پریولیج. اچھا, وہ قانون دان تھے, اور انہوں نے ایک قانون کی بات بھی کی. یہ بات بڑی امپورٹنٹ ہے. انہوں نے کہا کہ ہندوستان نے جو پاکستان کا پانی بند کیا ہے اور جو جھگڑا کیا ہے, اگر پاکستان یہ جھگڑا بین الاقوامی عدالت میں لے جائے تو پاکستان کا کیس بہت سٹرونگ ہے اور پاکستان کیس جیت جائے گا.
آپ دیکھیں کہ ایک قانون دان یہ بات کہہ رہے کہ پاکستان یہ کیس جیت جائے گا، لیکن انہوں نے کہا کہ پاکستان کو یہ کیس نہیں جیتنے دینا، کیونکہ اگر پاکستان نے یہ کیس جیتا تو پھر جنگ ہو جائے گی۔ اب جنگ کون کرے گا؟ پاکستان تو کیس جیت گیا، پاکستان تو جنگ نہیں کرے گا، پھر جنگ کون کرے گا؟ پھر ساتھ ہی انہوں نے ان مضامین میں لکھا کہ آزادی کے بعد چین کمیونسٹ بلاک میں چلا گیا، کہیں ایسا نہ ہو کہ ہندوستان بھی کمیونسٹ بلاک میں چلا جائے، اور اگر ہندوستان بھی کمیونسٹ بلاک میں چلا گیا تو پھر ایشیا امریکہ کے ہاتھ سے نکل جائے گا۔ اب یہ ان کے مضامین میں لکھی ہوئی باتیں ہیں جو میں ریپیٹ کر رہا ہوں، میں اپنی طرف سے کوئی بات نہیں کر رہا۔ اسی مضمون میں انہی دو مضامین میں سے انہوں نے یہ بات بھی لکھی کہ کشمیر از اے گیٹ وے فار سوویت رشیا اینڈ ریڈ چائنا اینڈ ریڈ تبت ٹو اینٹر into the fertile resources of environment and manpower into the subcontinent and all the way to Indian Ocean. یعنی کشمیر وہ راستہ ہے جس سے کمیونسٹ اس خطے میں داخل ہو کے انڈین اوشن تک جا سکتے ہیں۔ لہٰذا انہوں نے کہا کہ کشمیر کے جھگڑے پہ بات کرنے کی ضرورت نہیں ہے، یہ بڑا گمبھیر جھگڑا ہے، اور انہوں نے جو پلیبیسائٹ کی قرارداد ہے، قرارداد حق خود رائے دہی، اس کا انہوں نے مذاق اڑایا، اور اپنے مضمون میں انہوں نے اس کو لکھا کاؤنٹنگ نوزز ان کشمیر۔ پلیبیسائٹ کو انہوں نے کاؤنٹنگ نوزز کا لفظ استعمال کر کے ریڈیکیول کیا، اور انہوں نے کہا کہ اس سے کوئی مسائل حل نہیں ہوں گے۔ مسئلہ تو یہ پانی کا مسئلہ جو ہے یہ انجینئرنگ مسئلہ ہے اور یہ فائنینشیل مسئلہ ہے، تو باقی سارے سائڈ پہ ہو جائیں، انجینئر اور فائنینشیل مینیجرز آئیں اور اس مسئلے کا حل نکالیں۔ اور پھر حل کیا تھا؟ حل کی روح کیا تھی؟ کہ سمندر میں پانی نہ جائے، اور آپ کی انڈس واٹر ٹریٹی سائن ہو گئی۔ اور آج بھی آپ کا پالیسی میکر، آپ کا ڈیسیژن میکر، آپ کا پلانر جو اس وقت ہیلم آف افیئر پہ بیٹھا ہوا ہے، وہ اسی منطق پہ چل رہا ہے کہ سمندر میں گر کے پانی ضائع ہو جاتا ہے۔ تو یہ ایک بہت بڑے المیے سے ہم گزر رہے ہیں۔ اب آپ دیکھیں، مجھے تھوڑی سی اجازت دیں کہ میں ایک بڑا امپورٹنٹ نقطہ جو سائنس کے حساب سے بنتا ہے کہ ایک جو قدرت نے جب ایک سسٹم بنایا نا، تو اس سسٹم کے بیچ میں مٹیریل کا فلو ہے، وہ مٹیریل پانی ہے۔ ایک ہم سائنس میں تھوڑی سی بات کرتے ہیں ایکویشن آف کنٹینیوٹی کی، کہ ایک مٹیریل ایک سسٹم میں سے پاس ہو رہا ہے، کتنا مٹیریل آ رہا ہے اور کتنا جا رہا ہے، اور جتنا آ رہا ہے اور کتنا جا رہا ہے اس کا اگر آپ فرق نکالیں تو وہ فرق ہے اس مٹیریل میں، اس سسٹم میں کتنا مٹیریل سٹورڈ ہے۔ اب اگر پانی آ رہا ہے اور پانی جا رہا ہے، زیادہ پانی آ رہا ہے اور کم پانی جا رہا ہے، تو اس کا مطلب ہے سسٹم میں پانی بھر رہا ہے۔ اسی طرح سے اگر پانی کم آ رہا ہے اور زیادہ نکل رہا ہے، تو اس کا مطلب ہے سسٹم میں سے پانی نکل رہا ہے۔ اب لیلینتھل صاحب کے فارمولے پہ آ جائیں کہ سسٹم میں پانی آ تو رہا ہے لیکن نکلنے نہیں دینا۔ بھئی ہمارے جسم میں بھی پانی آتا ہے اور نکلتا ہے، اگر نکلنا بند ہو جائے تو ہم بیمار ہو جائیں گے۔ اب ہمارے سسٹم میں سے پانی آ رہا زیادہ، نکل رہا کم ہے، تو وہ سسٹم میں سٹور ہو رہا ہے۔ وہ جو سسٹم میں سٹور ہو رہا ہے وہ سیم اور تھور کے مسائل پیدا کر رہا ہے۔ پھر پانی جب جو سسٹم میں سے پانی پاس ہو رہا ہے، وہ صرف پانی نہیں ہے، پانی اپنے ساتھ ریت مٹی لے کے بھی آ رہا ہے، اور پانی اپنے ساتھ نمکیات بھی لے کے آ رہا ہے۔ اب پانی کو جب آپ نے نکلنے سے سمندر میں روک دیا، تو وہ نمک، وہ سالٹس جو سسٹم نے فلش کر کے سمندر میں نکال دینے تھے، وہ اب آپ کے لینڈسکیپ میں ایکیومولیٹ ہو رہے ہیں۔ ایک اندازے کے مطابق میرے خیال میں کوئی 60,000 ٹن، 6 ملین ٹن میرے خیال میں یہ فگر ہے، ڈونٹ کوٹ می آن دس، کوئی اس طرح کی فگر ہے کہ اتنا سالٹ ہر سال اب آپ کے لینڈسکیپ میں جمع ہو جاتا ہے، جو پہاڑوں سے ڈسلوج ہوتا ہے پانی کے ساتھ، لیکن کیونکہ پانی جہاں سے آگے نہیں جاتا تو وہ آپ کے لینڈسکیپ میں جمع ہو جاتا ہے، اور ہر گزرتے ہوئے دن کے ساتھ آپ کی زمینوں میں نمکیات بڑھ رہا ہے، آپ کی زمینوں کی زرخیزی کم ہو رہی ہے۔ آپ نے بلینز آف ڈالر کے سیم اور تھور کے پروجیکٹ کر دیے ہیں، اسکارپ کے پروجیکٹ کر دیے ہیں، لیکن وہ سالٹ آپ کے لینڈسکیپ میں ہی ہیں۔ آپ اسکارپ کے پروجیکٹ میں ادھر سے سالٹ کو اٹھا کے ادھر رکھ دیتے ہیں، ادھر سے ادھر رکھ دیتے ہیں، لیکن جب تک وہ سمندر میں نہیں جائے گا وہ آپ کے لینڈسکیپ میں جمع ہوتا رہے گا۔ اسی طرح سے جو پانی آپ کا زمین میں جذب ہو گیا وہ ہو گیا، جو نہیں ہو سکا وہ واٹر لاگنگ بن گیا۔ اور اس وقت جتنا مسئلہ واٹر لاگنگ اور سیلینٹی کا سندھ میں ہے، اتنا اوپر نہیں ہے، اوپر بھی ہے
لیکن کیونکہ یہ ڈاؤن سٹریم ہے تو ادھر مسائل ایگزیجریٹ ہو جاتے ہیں, ہر مسئلہ جو ہے وہ سندھ میں آ کے زیادہ بڑھ جاتا ہے. اور وہ جو ریت اور مٹی جو ادھر انڈس ڈیلٹا پہ آنی تھی, جس نے مینگروو کے فارسٹ کو بنانا تھا, جس نے کیٹی بندر کے شہر کو سمندر سے بچانا تھا, جس میں مینگروو لگنے تھے, وہ مٹی اب نہیں آ رہی. اب سمندر کی جب ویو آ کے مٹی کو لے جاتی ہے تو اوپر سے دریا کی مٹی اس کو آ کے کور نہیں کرتی. 1830 تک دریا سمندر کے بیچ میں آپ کا زمین جو ہے وہ سمندر کے بیچ میں جا رہی تھی. پھر جب یہ نہریں وہریں بننی شروع ہوئی تو وہ سلسلہ رکا, اور سنتاس معاہدے کے بعد تو وہ بالکل ہی ریورس ہو گیا. تو یہ سارے مسائل اس سائنس کو فالو نہ کرنے کے ہیں جو اس وقت سندھ میں آپ کو نظر آ رہے ہیں. جی رائٹ. تھینک یو سو مچ ڈاکٹر صاحب. जावेद साहब तव्हां न ईंदसि थोरो अञा नेरो डाउन करणु पियो चाहियां. जेको क्लेमिटी आहे उहो क्राइसिस आहे जेको अनफोल्ड थींदो आहे इन फेसिस. पाणी लही वियो माना फ्लड ख़तमु थी विया, इहो नामुमकिन आहे. उन खां पोइ जेको क्राइसिस आहे उहो शुरू थींदो आहे. हिन वक़्तु जेका पोज़ीशन आहे उहा इहा आहे त हिन क्राइसिस जे करे जेंडर बेस्ड जेको वायलेंस आहे उहो वधियो आहे. छो त सुसाइड थियनि था पिया, बेरोज़गारी वधी आहे, सिचुएशन इकोनॉमिकली ख़राब थी आहे. छा इहे केसिस रिपोर्ट थियनि पिया त माना इन जो रीज़न छा आहे, मेन रीज़न? मुंहिंजे ख़्याल में त हिकिड़ो त हूअं बि सिंध जो जेको नंबर आहे जेंडर बेस्ड वायलेंस जो, छो त पंजाब में त घणा रिपोर्ट थियनि था एज़ पर पॉपुलेशन, पर सिंध में बि काफ़ी वॾो तइदादु आहे जेको हर साल रिपोर्ट थिए थो. गुज़िरियल रिपोर्ट में बि 1000 खां मथे केसिस आहिनि सिंध जा, पंजाब जा इन खां मथे हुआ 3000 समथिंग हुआ. त हींअर असां हिकिड़ो ताज़ो हिकिड़ो फ्लोट आउट कयो आहे त इहो जांचण जी कोशिशि कजे त फ्लड खां पोइ ख़ासि करे दादू ऐं जेकबाबाद, शिकारपुर, खैरपुर, मीरस, कंबर शदाद कोट, हींअर ताज़ी हिकिड़ी मूं रिपोर्ट पढ़ी त उन में छो त उहो रिपोर्ट नथो थिए, फ्लड जे अंदरि को डेटा मैकेनिज़म कोन्हे. इवन UN बि एॾी कोशिशि कई आहे त को डेटा मैकेनिज़म ठहे, पर किथे पुलिस डिपार्टमेंट जी कोताही आहे, किथे उहे अंग अखर नथा अचनि. पर जेके असां कम्यूनिटी में जिते कमु कयो आहे त उते इलाही सारो नंबर आहे जेको अनरिपोर्टेड केसिस जो जेंडर बेस्ड वायलेंस जो. बिलख़ुसूस अॼु असां सुबुह जो हिकिड़े ॻोठ में थी अचूं पिया हिते त उते बि असांखे औरतुनि ख़ासि करे जेके ॿारड़ियूं जेके 12 सालनि खां 14 सालनि जे प्यूबर्टी जे एज में आहिनि, उन्हनि हिकिड़ी ॻाल्हि कई त हिकिड़ो एॾो इनसिक्योरिटी जो जेको आलम हो ख़ासि करे कैंपुनि जे अंदरि, उन में कुझु माण्हू ज़ाहिर ॿुधाइनि बि नथा समाजी ख़ौफ़ खां. त इहो हिकिड़ो तमामु साइलेंटली मसइलो आहे. उन ते एसी ताईं का बि डेटा मौजूदु न आहे. असां कोशिशि कई त उनखे न सिर्फ़ु रिपोर्ट कजे, पर ख़ासि करे जेके जेंडर बेस्ड वायलेंस खे रोकण जा इदारा आहिनि सिंध गवर्नमेंट में, जंहिंमें वुमेन प्रोटेक्शन सेल आहे, काफ़ी 3, 4, 5 इदारा ठहियल आहिनि. उन्हनि जो ख़ुदि जो पाण में जेको कनेक्शन एतिरो न आहे जो हू ह्यूमैनिटेरियन सेटिंग जे अंदरि जेको समाजी तशदुद थिए थो या जिनसी तशदुद थिए थो उनखे रोकीनि. नंबर ॿियो त हीउ जेको फ्लड खां पोइ जेको लाइवलीहुड लॉस थियो आहे या असेट्स माण्हुनि जा लॉस थिया आहिनि, त उन बि वधायो आहे. ख़ासि करे फोर्स इविक्शन जा जेके केसिस आहिनि से सिंध जे अंदरि ख़ासि करे उतरनि इलाइक़नि में वधिया आहिनि फ्लड खां पोइ. त हीउ जेको छो त सिंध गवर्नमेंट जे अंदरि काफ़ी सारा कानून आहिनि जंहिंमें प्रिवेंशन अगेंस्ट डोमेस्टिक वायलेंस जो प्रिवेंशन आहे उहो, या फोर्स इविक्शन जो हिकिड़ो पंहिंजो कानून आहे. पर जीअं त आम माण्हुनि जे तौर ते न सरकार अहिड़ी का कोशिशि कई, न लीगल डिपार्टमेंट अहिड़ी का कोशिशि कई त उते वञी इहो ऐलान कजे, उते वञी माण्हुनि खे ॿुधाइजे त जीअं वधि में वधि न सिर्फ़ु केस रिपोर्ट थियनि पर माण्हुनि खे उते इंसाफ़ मिले. त इलाही सारा केसिस, छो त पाकिस्तान अहिड़ो मुल्क आहे हींअर बि दुनिया जे अंदरि जिते जेंडर बेस्ड वायलेंस ऐं जेका औरतुनि जी इनसिक्योरिटी आहे उहा तमामु वधीक आहे. पब्लिक प्लेसिस ते ईअं जो ॻोठनि जे ताईं बि. त मुंहिंजे ख़्याल में हिन ते न सिर्फ़ु वधीक कमु करण जी ज़रूरत आहे, असां एज़ ऑर्गेनाइज़ेशन जे तौर ते बि हिनखे एड्रेस करण जी कोशिशि करियूं पिया. छो त हीउ क्लाइमेट हर साल इन क़िस्म जो ख़दशो मुमकिन आहे, इन क़िस्म जो ख़दशो, इन क़िस्म जूं परेशानियूं मुमकिन आहिनि. त जेके मैकेनिज़म्स आहिनि ख़ुदि सरकार जा उहे एतिरा की फ़ाल कोन आहिनि, या ख़ुदि जेको समाजी तंज़ीमुनि जो जंहिंमें ख़ासि करे UN हिकिड़ो वरी कोशिशि कई त उन्हनि इलाइक़नि में वञी ॿुधाइजे त हीउ कानून आहे. पर जीअं त तव्हां जीअं तमामु सुठी ॻाल्हि कई त जिते माण्हुनि खे राशन जे कतार में ॾुखियाई थींदी हुजे, जिते उन्हनि जे लाइ उहे परेशानियूं हुजनि, फोर्स हुजे, त उते हिन क़िस्म जी ॻाल्हि त तमामु एडवांस लेवल जो जेको समाज आहिनि उते हूंदी आहे. पर वरी बि हीउ तमामु अहम मौज़ू आहे जंहिं ते वधीक
उपटाइण जी ज़रूरत आहे। मिसाल तौरु हिते जेके डिपार्टमेंट वेठा आहिनि, ह्यूमन राइट्स कमीशन जेका सिंध ह्यूमन राइट्स कमीशन आहे, उन जो रोल ठहे थो त हू सरकार जे तौर ते इन क़िस्म जी का मालूमात जारी कराए त जीअं ईंदड़ वक़्त में हिन मुसीबत खां उनखे रोके सघिजे ऐं औरतुनि खे ख़ासि करे ह्यूमनिटेरियन सेटिंग्स जे अंदरि प्रोटेक्शन तहफ़ुज़ जा जेके आलमी कानून आहिनि, इहे जेके मक़ामी कानून आहिनि, उन्हनि खे इंश्योर करे सघिजे। न हिकु अंदाज़े मुताबिक़ 14 टाइम्स वधीक जेको आहे उहो औरत सफ़र थी करे इन कैलेमिटीज़ में। नसीर साहब खां लास्ट क्वेश्चन पुछां थो, उन खां पोइ आउं फ्लोर ओपन कंदुसि। नसीर साहब, जेका सवेरो तव्हां फिगर्स ॾियूं उहे त तमामु छिरकाईंदड़ हुयूं ऐं हिन मंझि असां वटि तमामु हॉरर स्टोरीज़ आहिनि जेके सरफेस ते नथियूं अचनि, पर इन सॼे में रिलीफ में, रेस्क्यू में, रिहेबिलिटेशन में हिकिड़ो जेको वॾे में वॾो फुक़दान आहे उहो गवर्नेंस जो आहे। तव्हांखे नज़र अचे थो त जेको रिहेबिलिटेशन वारो जेको प्रोसेस हाउसिंग वारो स्टार्ट थींदो, जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता वरी 2023 में या 24 में वरी इन क़िस्म जी बारिशूं थियूं ऐं तूफ़ान सैलाब आयो त सिचुएशन वरी बि ख़राबु थी सघे थी। त हिकिड़ो नंढो एग्ज़ाम्पल थो ॾियां, गोज़ो शरीफ़ जे भरिसां हिकिड़ो राम जो ॻोठु जेको हाणे रहीम जो ॻोठु थी वियो आहे, उन मंझि 2010 खां पोइ उते 120 घर ठहिया हुआ के इंटरनेशनल ऑर्गेनाइज़ेशन डोनर एजेंसीअ जे सपोर्ट सां, ऐं हिन ॿोॾ में उहे सभु जा सभु घर ॿुॾल हुया छतनि ताईं। उन्हनि मंझां बाक़ी उते जा रहवासी हुआ, उहे सरिया पिया कढनि ऐं सिरूं पिया कढनि। हीअ जेको असांजी हाउसिंग जी स्कीम ठहे थी पई, इहा तव्हां सम्झो था त इहा फेस करे सघंदी नेक्स्ट अहिड़े क़िस्म जी सिचुएशन खे? समीर, जेको रिलीफ रेस्क्यू ऐं रिलीफ वारो मरहलो हो सो त बुरी तरह नाकाम थियल हो। सरकार पाण थी मञे त असां 20% खां मथे माण्हुनि ताईं न पुॻा आहिनि, ऐं इहो केरु न बि मञे त नज़र अचण वारी शइ आहे। इन ते पूरी हिकिड़े अलॻि सेशन करणु घुरिजे त छा इहा शइ एतिरी अनप्रिडिक्टेबल हुई जो सरकार 50-60 लख 70 लख माण्हुनि खे रिलीफ ॾियण जी बि पोज़ीशन में न हुई। हिकिड़ी स्टेट जेका एॾो सारो पावरफुल स्ट्रक्चर आहे असांजो, शेयर शेम त असां पंहिंजे माण्हुनि खे ॿुॾण वक़्तु ॿेड़ी न ॾेई सघियासीं त ॻोठ मां निकिरनि, ऐं रोड तां गाॾी न ॾेई सघियासीं त कंहिं तंबूअ में अचनि, ऐं जे अचनि त ॾियण लाइ तंबू बि न हो। इन्हनि सभिनी शहरनि में तव्हां परीहं इलेक्शन जो ऐलान कयो, सुभाणे 100 बसूं पुॼी वेंदियूं, राति जो पुॼी वेंदियूं, किथां ईंदियूं इहो तव्हांजो मसइलो ई न आहे। सो जॾहिं पंहिंजा मफ़ाद अचनि था त पोइ सभु शयुनि जा हल निकिरी था अचनि। जॾहिं आम शहरीअ जी ज़िंदगीअ जो सुवाल अचे थो त पोइ उन जे लाइ मसइलनि जो हल नथो मिले। सो इहे त ॿई फेज़िस असांजे साम्हूं असां ॾिठो त माण्हू ॾुतड़िजी विया, माण्हू हिकिड़ी शदीद अज़ियत मां गुज़रिया। हाणे ॻाल्हि आहे रिहेबिलिटेशन जी बहाली में थोरो हिकिड़ो एडवांटेज आहे त तव्हांखे वक़्तु बि मिले थो, मोहलत बि, तव्हांखे टेक्निकल शयुनि ते डिस्कस करण ऐं ॻाल्हाइण जो वक़्तु बि मिली थो वञे, ऐं पैसा आणण जो वक़्तु बि मिली थो वञे। मूं सवेर पंहिंजे कीनोट स्पीच में बि इहो चयो त छा बहाली रुॻो साॻी झुगीअ जी जाइ ते हिकु नई झुगी ठाहिणी आहे त पोइ उहा ईंदड़ मींहं जो इंतज़ारु करे जॾहिं बि पियुसि त उनखे ॿोड़े। जेकर बहालीअ जो मक़सदु जंहिं लाइ चयो थो वञे 4R फ्रेमवर्क रेज़िलियंस, त पोइ रेज़िलियंट जेकर रिकंस्ट्रक्शन ऐं रीबिल्डिंग करणी आहे सोसाइटी जी, त उन जे लाइ त तव्हांखे वेल थॉट आउट हिकिड़ो लॉन्ग टर्म प्लान खपे जेको रोल आउट थिए। उन में कंहिंजी बि दिलचस्पी कान्हे। सभु चाहिनि था त अॼु पैसा अचनि, माण्हुनि ताईं पैसा पहुचनि, अलाए कहिड़े महीने इलेक्शन थिए त असांखे ॿुधाइण लाइ कुझु हुजे। ऑनेस्टली इहो हिकिड़ो वॾो डिलेमा आहे, ऐं इहो मां सभिनी सूबनि में ॾिसां थो। असां वटि तबाही वधीक आहे, असां वटि इन में तकड़ बि वधीक आहे। त रिहेबिलिटेशन खे जंहिं तरह साइंटिफिक बुनियाद ते ऐं हिकिड़े ओवरऑल सोसाइटल रीबिल्डिंग में ॾिसजे, घर जी रिहेबिलिटेशन न, कम्यूनिटी जी, सेटलमेंट जी, इलाइक़े जी ऐं सोसाइटी जी, इहो हिकिड़े बिगर स्कोप ते जेकर होमवर्क न थींदो त इहो सस्टेनेबल ऐं रेज़िलियंट न हूंदो। जहिड़ो बि थी वेंदो ठीकु आहे, कुझु न कुझु थी वेंदो। का डिज़ाइन विज़ाइनिंग इंजीनियरिंग यूनिवर्सिटियुनि खां ठाराई अथनि, मेहराण ऐं खां NED खां, पर सुवाल इहो आहे त रुॻो उन स्ट्रक्चर जी रेज़िलियंस खे था तव्हां ॾिसणु चाहियो या तव्हां ओवरऑल सिस्टम जी रेज़िलियंस ॾिसणु था चाहियो। त सिस्टम रेज़िलियंस जी कंप्लायंस कान थी सघे थो उन चौधरी उन घर जी रेज़िलियंस जी कंप्लायंस थी वञे। थैंक यू सो मच। दिलि त चवे थी अञा ॿुधिजे घणो तव्हां सभिनि खे, पर टाइम शॉर्ट आहे। उन खां पोइ फयाज़ नाइश साहिब जो सेशन आहे, जेकॾहिं हा बिल्कुलु 2 सवाल वठंदासीं वधीक, पोइ जेकॾहिं नेक्स्ट सेक्शन में जेके आहिनि दोस्त पुछी सघनि था। माइक यस, सवाल घणा आहिनि? जेके पंपिंग स्टेशनूं आहिनि जेके मुख़्तलिफ़ तालुकनि में,
उहे बि माना उन्हनि जो बि को सिस्टम न आहे। को बि सिंध जो हिकिड़ो तालके लेवल जो शहर टाउन प्लानिंग में न आहे। हाणे हैदराबाद शहर आहे, तव्हां ॾिसो त जिथे 1000 माण्हुनि जी राइश आहे उते जिते 5 फ्लैट ठहनि उते 10 फ्लैटनि ऐं 20 माड़ ठहण फ्लैटनि जी आहे। हाणे इहा जेकॾहिं क्लाइमेट चेंज जो हर साल जेकॾहिं अहिड़ो, पाण त रुॻो हिकिड़े साल ते ॻाल्हायूं था, उन जी रिहेबिलिटेशन ते ॻाल्हायूं था, जेकॾहिं ऐं बांग्लादेश में बि ईअं ॿोॾियूं ईंदियूं रहनि थियूं, इहे क्लाइमेट चेंज जो असरु, इहो क्लाइमेट चेंज जो असरु जेकॾहिं हर साल थींदो, तव्हां सभु ॻाल्हियूं पोयूं ॿुधायूं, उन जो हल छा आहे? आख़िर मुल्क वटि या असां सिविल सोसाइटी वटि इन सॼे सिस्टम जो असांखे हल ॿुधायो त आख़िर कीअं थींदो? हिकिड़े साल जो मसइलो न आहे, जनरल सिचुएशन। राइट महेश साहब, जी बिल्कुल जी महिरबानी महेश साहब, तव्हां प्लानिंग जी ॻाल्हि कई। असां 75 सालनि खां बिना रिथाबंदीअ जो पूरो मुल्क पिया हलायूं, तव्हांखे अची रुॻो बरसाति जी गिणती लॻी आहे। शुकुरु करियो, हले पियो न मुल्क, हली वेंदो। इहो असांजे रवैयनि जो हिसो ई न आहे। रिथाबंदी ऐं संजीदा रिथाबंदी मसइलनि जी न मईशत जी असां थींदे ॾिठी, न मुनमान जी थींदे ॾिठी, न असां आबादीअ जे मामले जी थींदे ॾिठी, न इंफ्रास्ट्रक्चर जी ॾिठी, न त मां चवां थो कंहिं बि शोबे में कान्हे त हिन में बि कान्हे। सभिनी सां बराबरीअ जहिड़ो सलूक पियो थिए, आइन जी कंप्लायंस हिन खां वॾी ॿी कहिड़ी थींदी? तव्हां जेका सॉल्यूशन जी ॻाल्हि कयो था, ॾिसो दुनिया में सॉल्यूशन्स प्रूवन आहिनि, इंजीनियरिंग नॉन इंजीनियरिंग ॿई सॉल्यूशन्स मौजूदु आहिनि। बुनियादी मामिलो आहे ई गवर्नेंस जो, जंहिंखे सिंधीअ में ॿी वस्फ़ में नियत चइबो आहे। सो जेकर तव्हां नियत ठीकु हुजे जिन माण्हुनि खे फ़ैसिला करणा आहिनि त तव्हांखे हल ॻोल्हण लाइ 2 कलाक बि वॾा आहिनि, हल सभिनी जा मौजूदु आहिनि। ऐं कॉन्फिडेंस सां चवां थो, मां हल खणी ईंदुसि, तव्हां नियत ॻोल्हे अचो, पोइ सुभाणे मिलंदासीं। लास्ट क्वेश्चन, उन खां पोइ फयाज़ साहब जो सेशन थींदो, उन में तव्हां सवाल पुछी सघिजो। लास्ट क्वेश्चन प्लीज़ मुख्तसर रहिजो। सर मैं बिल्कुल जो है ना वो करूँगा। सर मैं हुसैन साहब से जो है ना वो थोड़ा अटेंशन चाहूँगा, क्योंकि बात हो रही है क्लाइमेट की, और मैं समझता हूँ कि जहाँ पे क्लाइमेट चेंज और मुस्तकबिल जो है ना वो बच्चों का, और वहाँ पे थर्कोल की बात ना हो तो ये जो है ना वो पूरा एस्पेक्ट जो है ना वो ख़त्म हो जाए। क्योंकि यहाँ पे जो हमारी जनरेशन है उनके लिए सबसे बड़ा जो इशू है वो है थर्कोल का। नसीर साहब भी हमारे साथ बैठे हुए हैं, ये जो है ना वो इस्लामाबाद से जो है ना वो चल के आए थे, एंग्रो में उन्होंने काम किया। और दूसरा एक मेरा जो है ना वो दोस्त वो भी बैठा हुआ है यहाँ पे, जो है ना वो एंग्रो पे काम किया है। तो क्वेश्चन नसीर साहब से क्वेश्चन ये है कि आपने अपने टेन्योर में जब तक आप जो है ना वो थर्म फाउंडेशन में वहाँ पे थे और एंग्रोव ने आपने काम किया, तो क्लाइमेट चेंज और उनके एस्पेक्ट्स जो भी कम्युनिटी पे हो रहे थे उसको आपने किस तरीके से टैकल किया और आपने कौन कौन से स्टेप्स? और एक हुसैन साहब से क्वेश्चन ये, इसको जो है ना वो पूरे प्रोजेक्ट को एज अ कम्युनिटी बेस्ड कैसे देखते हैं कि हमारा फ्यूचर वो कहाँ पे जा रहा है? आया ये डेवलपमेंट जो है ना वो सेक्टर की हो रही है या रियल में जो है ना वो कम्युनिटीज़ की हो रही है? अच्छा, हिकिड़ो त मां ऑर्गेनाइज़र्स खे रिक्वेस्ट कयां त दोस्त जी तसली लाइ हिकिड़ो थरकोल ते अलॻि सेशन रखनि त वेही तफ़सील सां ॻाल्हायूं। छो त थर जे बारे में हवाली ख़बरूं घणियूं थियल आहिनि, सीरियस ॻाल्हि थींदी न आहे। क्लाइमेट चेंज जो ॾोह रुॻो थर जे कोल कयो आहे, साहिवाल जे कोयले बि कोन्हे कयो, बांग्लादेश जेको उनजे बलोचिस्तान जे कोयले बि न आहे कयो, जेको हिते लॻे पियो पोर्ट कासिम ते, उहो बि कोयलो थर खे कंहिंखे क्लाइमेट खे तबाह नथो करे, रुॻो थर जो कोयलो इन करे सिंध जो निकिरी पियो आहे। तंहिंजे करे सॼी प्रोपेगंडा सिंध जे कोयले ते थियल आहे। तव्हां तफ़सीली सेशन रखो, वेही ॻाल्हाईंदासीं। क्लाइमेट चेंज जो उनजे केतिरो कंट्रीब्यूशन आहे, 0.000% बि कोन्हे। हिते ॿिया जेके हेॾा वॾा ख़ौफ़नाक मामला थियनि था जंहिं ते केरु कोन थो ॻाल्हाइणु चाहे, थोरो फैशन बि घणो आहे। अलॻि सेशन करियो, मां दोस्त सां 2 कलाक गॾु वेही ॻाल्हाइण लाइ तयारु आहियां। थैंक यू सो मच नसीर मेमन साहब, जावेद सोजालाई साहब, आप जवाब देना चाहेंगे? तो जी, आपका कुछ सवाल का हिस्सा मेरी तरफ डायरेक्टेड था। ओवरऑल अगर देखा जाए तो दुनिया कोल को डीकमीशन कर रही है, और डीकमीशन का मतलब है कि जो कोल के प्लांट चल रहे हैं उनको ख़त्म करने के बाद नए कोल पावर के प्लांट्स नहीं बन रहे, या जो उनकी पीरियोडिक मेंटेनेंस है उसके ऊपर ज़्यादा पैसा नहीं लगाया जा रहा। इस वक्त फर्स्ट वर्ल्ड में लाइक अमेरिका में मेरे ख्याल में कम से कम 500 कोल फायर्ड प्लांट्स हैं जो कि डीकमीशनिंग की जिनकी डेट आ चुकी है। जो थर कोल है
वो भी कोल फायर्ड है, लेकिन ये अभी बन रहा है, अभी ये एक्सपेंड कर रहा है, दुनिया में जो बन चुके हैं उनको वापस लाया जा रहा है। इसके एनवायरमेंटल कॉन्सिक्वेंसेस डेफिनेटली हैं। गोरानो डैम एक बहुत बड़ा गोरानो डैम एक बहुत बड़ा एनवायरमेंटल स्कार मतलब है कि एक फोड़ा बनने जा रहा है इस लैंडस्केप के बीच में। और परसों वहाँ पे एक कम्युनिटी सेशन हो रहा है गोरानो डैम के ऊपर, और इंशाल्लाह मैं उसमें मौजूद होऊंगा, क्योंकि हम कम्युनिटी का पॉइंट ऑफ व्यू लेना चाहते हैं कि वो उसको कैसे कर रहे हैं। उनके जानवर उस डैम का पानी पी के मर रहे हैं, उनके कुओं में पानी जो फ्रेश था वो जहरीला हो गया है, नमकीन हो गया है। ये मसाइल वहाँ के हैं, आप उसको इग्नोर नहीं कर सकते। लेकिन एक बहुत मोटा सा नुक्ता है, बहुत मोटा सा नुक्ता है, जितनी इन्वेस्टमेंट हम वहाँ से, ये मेरे ख्याल में अभी 1.3 गीगावाट का वहाँ पे पावर है, और ये इससे तकरीबन डबल हो जाएगा, 2.6 तक जाएगा जो प्लान में है। जो हम इसकी कॉस्ट पे कर रहे हैं, कोल माइनिंग प्लस कोल पावर प्रोडक्शन प्लस इम्पैक्ट ऑन वाटर रिसोर्सेज प्लस इम्पैक्ट ऑन एनवायरनमेंट, ये सारी कॉस्ट ऐड करें और इसको जो बिजली पैदा होती है उसकी कॉस्ट से कंपेयर करें कि आप बिजली के 1 वाट के लिए कितना पैसा लगा रहे हैं। उसी में अगर आप मॉडर्न, उसी थर में उसी जगह पे आप मॉडर्न सोलर पावर और विंड पावर, ये दोनों पावर्स हैं वहाँ पे, इसके ऊपर अगर आप पैसा, वही पैसा इस पे ऊपर खर्च करें तो फिर आपको 1 वाट कितने का पड़ता है? 2600 मेगावाट बिजली बनाने के लिए। तो अगर वो पैसा आपका कम लगता है विंड और सोलर से और आप उतनी बिजली बना लेते हैं, तो फिर इस कोल फायर्ड पावर प्लांट की कोई तुक नहीं बनती। देखें, टाइपराइटर जो है ना, वो आज कोई भी नहीं इस्तेमाल करता, क्योंकि उससे बेहतर चीज़ें बन गई हैं। कोयले का ज़माना 1950-1940 में तो ठीक था, सोलर और विंड नहीं थी। आज सोलर और विंड किस लेवल पे है, कोयला किस लेवल पे है, दोनों का मुआवजा करें, जो बेहतर है फिर वो जाके करें। लेकिन मुआवजा करने के बगैर कहना कि जी नहीं मैंने तो कोयला ही निकालना है, वो गलत है जी। थैंक यू सो मच डॉक्टर साहब, नसीर साहब ऐं जावेद साहब ऐं इन्हनि मोज़िज़ महिमाननि जे लाइ हिकु दफ़ा ॿीहर भरपूर ताड़ियूं। इन्हनि ॾाढो इंफॉर्मेटिव सेशन हुयो ऐं तव्हां सभिनि जी अटेंशन जे लाइ महिरबानी।